ये तांडेरो विजू महाराज। सज्जन हो, संत महात्मा के, शेवट करशील गोड, देणारी संत पदाची जोड। आपणेन सेन मालम छ, नायक, कारभारी, आसामी नसाबी, मारी याडी भेन, बाहेर गामेती जमेवी पावणे मंडळ। काय रे बोस? ई माईक खिचलो। ई काई? जायर वळा? जायर वळा, ई खिचलो। बेन। ई पावरफुल। ई पावरफुल छ। ई जरा डिम छ। कारण थोडी वेळ वेगी, ओर बद्दल म तांडेवाळेती आभार छू। आणि आजेर जो कार्यक्रम छ, संत महात्मा को, शेवट करशील गोड, दे रे हरी संत पदाची जोड। जीवणेर माई मनक्या एक दन आवछ आणि एक दन जाणो छ भिया। ई सेन मालम छ, कवडाई लखपती रेद, पण सेर सारू मसाळा खाई एक छ। कारण ये बोरनगर तांडे माईती स्वर्गवासी मोतीसिंग लालसिंग आडे, दिनांक 17/3/2024 एन देव आज्ञा वेगी आणि तेरवीर कार्यक्रम दिनांक 29/3/2024। कारण ये डोकराना तीन छोरा आणि सात छोरी, असो सुखी परिवार रेर बाद आपणे माईती चलो गो। म ईश्वर चरणी प्रार्थना करू छू, प्रभू परमात्मा तार कन आवी आत्मान चिरकाल यज्ञेर शांती मळ, पुनर्श मानव जन्मे मा आव। संत को, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। एक मनक्यान अन्नदान पुराय तो 72 कोटी यज्ञेर पुण्याई घडच। कारण आजेरो नामदान आणि सवारेरो अन्नदान। पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। कारण असो सुंदर असो कार्यक्रम वेगो नीलाबाईरो, गजू महाराजेरो आणि मारो कार्यक्रम। ओवडा कोई ज्ञानी पंडित छेनी, ज्ञानी छेनी, जेणेकरून सतरावी जीवन कलाबाईती काही चुकभूल वेजाय, ई तम पदरेम लेलीजो। अस अपेक्षा बाळन मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनी आले. देवाच्या दारी बाक्षरवरी तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे? आपणी संसारी जीवे खरी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरे। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्वरी की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तबेश्री रामराव महाराज की जय। श्री काका शेवल्ली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। आपणे जो ये तांडे लगू उपस्थित कीदो प्रेम भाऊ, येरो आमंत्रण। संत महात्मा को, राम नाम का कुत्ता मोती मेरा नाम। वाह, वाह, वाह। ज्या प्रेम की दोरी लगे, ज्या खेचे वहा जाए। शाबास। अवडा प्रेम खिचन लाय जानील। हा बरं। हाके मारू सगुणी मारी मा। आणि वेगो, जगदंबा याडीन बला लिदे। वेगो गणा। नानक्यास गण बोला। वा। दी टुकेरो। हाव रे। कारण? कारण? अंग दिनेश भाऊरो यूट्यूब चॅनल छ। हा, वनच के। रेवाळो हुडी। वा, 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 हाव। आणि वा। चक लोकुन मालम छ यूट्यूब चॅनल। हा, बापू चॅनल छ। बापू चॅनल। वा, वा, वा। सबिन लोकुन मालम छ। हा, सेन मालम। पूरे भजन्या जर बाटीप लागे विया। हा, ये चॅनल कंती। हा। वा। बाबू। हाव नी। चमकणू लागच फक्त ये छत्रीवाळेती। वा, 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 वा। कारण आणि ये उचैले जावचं आणि हेटाई बसार। हा। हाव। मोदीन हेटली आलो तू ई काई छ। वा। वाह वो। हाव नी। करन, हा। दी टुकेर गन बोलन कार्यक्रमेन सुरुवात। तोर हाक मारू रे, कदा बेटो त्रिभुवन मनिया। ए, हा। माया नदी माई रे, लागती। तोरे हाक मारू रे, दादा बेटो। हा, स्वर्गवासी देवसिंग लालसिंग आडे, ओरो चिरंजीव, ओर सामुद 101 रुपयार मानधन आहे भाऊ। आणि नारायण मंगू राठोड, ए भाऊ सामुद 51 रुपयार मानधन आहे, ओर अत्यंत आभारी। रामेश्वर सकरू राठोड। रामेश्वर सकरू राठोड, ए भाऊ सामुद 51 रुपयार मानधन आहे छ। संत महात्मा को भिया, जन पिसा देर छ, हा। 400 दो, 500 दो, हा। तमार पिसा बरबादी होटो मळ जाय। अरे याडी सोगनेती। हा, खोटो केरो कोनी, कारण यही उठून नाम लावचू। हा, हा, हा। हानू कोई वलकाणी आयेनी। देती जी तंतू। पिसा देतचू। हा, देती। पिसार कमीच छेनी आणि। हा, कमी छेनी करन आज मरेन आयेची रात 10 मरेन कोनी। लारेर मिना मुंबई गोतो म। कशेन? मुकेश अंबानी कुंडार वायर। तोन कुण बोलाय तो? वर कोरी केला बाबा, तू काय आयर लायची? केन? मन केला। वर कोरी? वर कोरी, वर देवर। तू गचाबरा फक्त पायंडेती भजनला। हा। मग काई ले जाणू भा? हा। 440 करोडे हार लिदो ओर गळेम देखलं। 440 करोडेर हार। तार मुंडो देखेच पहिले मन। मार मुंडो काई देखीची आली। म लिदो मार वहिनीर गळेम। बाप रे। पण चारणार रंग कोनी नाको होळीन ओपर। का? इज्जत छ मार वर। अरे बाप रे। तार नाही थोडीशी 1.5 रुपया दिले। इज्जत। ओकन्या। इज्जत। आणि पिसा सारू कच काई कमी छ मन? केन? मन। काहीच कमी छेनी तोन। पिसार काहीच कमी छेनी। हा, हा, काहीच कमी छेनी तोन। फक्त आता केर सारू आयचू। हा, फक्त पिसा सारू। कोनी? कसे सारू आयचू? पिसा सारू कोनी? प्रेम। हा, प्रेम। प्रेमे सारू आयचू। आठेक दने रांगच आज आर बस प्रेम लेन। वो प्रेमे सारू कोनी। आत कसे नाही आज? युट्यूब केरोच। युट्यूब दिनेच भ्यारो। उच्च प्रेम। वर युट्यूब चॅनल जायर पूछ दे। हा, उच्च चॅनल बचा। होतं जायर ना, आता कसे नाही रे? होतं बंद आहे बाबा। बंद गिंद कोनी। माडी गरमी वस कोत जाय नी कोई। दीती ना। आणि हा। मार दीस टुकरे गीस गणे। हा, बोल, बोल। हा? हाव नी। पार्वती माता दारो शंकर पिता। ओरे हाते सारी जागेरी सदाई। बोला, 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 बोला। हरी बात मार रे, कादा बेदारी बोला मानिया। माया नदी माई रे, लागे बिदुबारी जालो कदानिया। हरी बराबर, कुणासे मापेरो लगायो कोने। अनिल, हा। ज्या कुळात जन्म घ्यावे त्या कुळाचा उद्धार करावे. जातीसाठी खावे माती. हा, परजातीसाठी न खावे सोनं. सेवादास महाराज, हा, हा। बंजारा समाजेर कुलदैवत। जा, सेवादास। 22 प्रांतेर गोरमाटीन व्यासपीठेप लायो। सेवा भाया। हा? वा। याडी धमणी भीमा नायक। हा, हा। बाबू। वा, वा, वा। पण 12 वरस वेगे अनिल भाया। केरे? मारे। अबे तानी 12 वरस वेच? 12 वरस वेगे, संतती छेनी। केन? भीमा नायकेन। शाबास। हा? हाव। जर चार कार्य वेगे अनिल। वा, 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 वा। कतरा? चार कार्य। पहिलो। मंदिर। दुसरं। माई मूर्ती। तिसरं। अंग ध्वजा। आणि चौथो। कळस। एक वेळा जर निवडन आये मनक्या। हा, तो बाप रे। वर डेअरिंग कतरी। खूप कतरी कतरा डेअरिंग बदलत वर घरेर। लोक ले जावच उच। आणि हेट पाडच आहे बी। हा, उचत नी। भारी मिठो रेवणा जाणे। वर सर तो जतारो तो पहिले 7 वाजता तांडेम चाल मको 7 येन। तार पगेर काढो गचप राव। मन मुंग पेरेद। हा। पाणी देद। गचप हा नी? हा। कारण हाव नी। सेवादास महाराजेर भजन बोलून कार्यक्रमेन सुरुवात। बाबो, हा। साधू बकम चले गे। कार्यक्रम कोणसो करीची? तेरवीरचा कार्यक्रम। हा, ऊच केरोच। बाबो, साधू बकम चले गे। हा। आसारामे सरीकेन माई नाक दिनो कोर। वा। पण आपणे 85 वर्ष समाजे सारू भूको रो। हा, हा। जागती जोत। हा, हा। ब्रह्मचारी रो। वा, वा, वा। सेवादास महाराज। शाबास। हा? हाव नी। जेन मीडियावाळ तपासे नाही आणि हा, कधी कलंक छेनी, फॉल्ट छेनी। भूतन। भविष्य। लारन। आंग। व कोणी वेवाळो छेनी। आंध्रा, कर्नाटक, खानदेश, कन्नड हिंडो अनिल। हाव। 100 रुपया दाढी कटिंग वेगी, चक लोक दाढी बदाली दे। कसे सारू? रामराव महाराज बने। छेच बनच काय? बने नी। आदमी बनना मुश्किल। साध कहाँ से? साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? संत कहाँ से? तू ही बनवतो दी चार महिना। ग्रामपंचायत वेणी तो जिल्हा परिषद सपनो कना अनिल। हा। घणो मोटो बात छो। वा, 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 वा। करण? हाव नी। रेडी? हा। यार हृदय मणि बाबी नायक रे, हमें नायक होगा। यार हृदय मणि बाबी नायक रे, हमें नायक होगा। ए बिया, इना की दो दम दर नहीं करे रे। ए बाबा, या जरा रे, या जादू देगा। करतारी दुनिया मला के धन करे, हमें शुद्ध बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी। जन्मे तार सरीक उंदरा न उंदरी। तू कत गोरोच महाराज? उंदरा न उंदरी? तार साम देखे तो, अंधारेम देखे तो सारको दिखावच। हो, वात मत क मन। हाव। पुरे हिरो फेल छ मार उड्या। कशेन? कृष्णदेवर कलर छ मन। हाव। कलर मत जो तू। माते लटाई ओतरा छ तार। लटा का उकडे मार? अभ्यास ओतरा किदो छू। अभ्यास कोनी किदो। हा? घरेर बाई पकड पकड वकड नाकी आदे। हाव। पकडन वकडे नी। मार बाई सरीक बाई छेनी आने। केर? मार बाई सरीक। तार बाई छ काय बेताणी? हा। बाई छ? बाई छ। बाई छ की जीवन? काय मनक्या कू काय म्हणा? कोनी रे? कोण माटी कू काय? मई माटी न उई माटी। कोनी? माटी। येंडो तो ना तू। हा, हा, हा। 1.5 लिटर पाणी धोन बिसलेरी काड मेली छू। केर? मार पगेर। कशेन? सवार आवतो पियेन। तार पगेर पाणी पिऊचू? पच कोनी? तमारे नाही प्रेम थोडीच मारो। करून जे माना करे तू। हे, घमाना करे तू। काय केरो छू अनिल? भीमा नायक तप कीदो। हाव। धर्मणी याडी? हा, तप कीदी, जप कीदी। ध्याने फरणी लोक पिसा दे मेले छ। लारेवाळा चलो गो पांगऱ्या सोबत आलादी आलादी। अब तो उचेन धूड पाडू छू लारा। हा? यार हृदय रमणी बाबी गरे, अनिल, हाव। 12 वर्ष वेगे, बाल बच्चा छेनी। छेनी रे। पण बोलणो कुकर? हा, प्रेमेती, लाडेती। प्रेमेती? हा, लाडेती। चौकेम जर भीमा नायक हुबो विय। याडी धर्मणी बलावून। नायक। घरे साम आव नी तम। नायक। जेवण करलो नी तम। कवडा प्रेम छ। खूपच प्रेम। बालबच्चा छेनी तरी। हाव। तार बाई आयो काय? मग काय कुमारो छू काय बेताणी? केती यो? छोरीत के डोकरी देवाळा छ? तोन काई केन बलावस? केन? तोन? मन पिंट्यार बाप। पिंट्या बाई हेच, वा, पिंट्या गाडी जाऊ काय? हा? पिंट्यार बाप। वयार वची वचा जे गॅप र 4-6 महिना। ओम काई केन बलाई? आते आते पिंट्या काय तो? भजन मार साम लारो छ काय तू आज? पिंट्यार बाप, बरो पिंट्या आयो तो। लोकुन पिंट्या पिंटी छेनी। वरे पिंट्यार बाप, सोबरो वांदर। वर वची वचा काई केन बलाई तोन पिंट्या हेतो कोनी। मालूम, तार तू देख। हानू जिये पाव छे तुरे। फुकटच काई पिसा। पांगऱ्यावाळेला रे, क्या होतो, क्या होतो? मग छेनी तमार नसीब आहे। हा? हा, दन घालू छे। बोल काई क्या होतो को? केना? काई की तोन तार घरेवाळ? मने नायकच किये। नायक कशेन किये? का? तू नायकेर लायकीर छेनी। मग भूत छू काई बस? सिरीपाट सोबत तोन। हा। हा, तो नायक कोनी किया नी? हा, हा। पण काई केन हाकारी? मन छेनी मालम। तूच का? येर अर्थ पण तार घरेर बीर छेनी वाया। हाव, दासणी तू मग दासन लायतो। अनिल, हाव। संत को मग कोनी केरो? काई केरो? भक्ती आधी जोड पाहिजे। मागण्याची। शेती पिकवण्या आधी माणूस पाहिजे। पाहिजे शेतीची। हा? हाव। कोण येर बात, 50 एकर जमीन कमाय मजा छे, औलाद कमा भी औलाद। तोन काई केन भलाई ती वो टाइम? केन? तोन। कोण? घरेवाळ। मार घरेवाळ काय छोडीची तुरे? महाराज का म्हणू? वन काई मालम पहिलेच महाराज तू। माराडी पेटे मा येतो जन महाराज को। तेल संदूर लगान? पण कोनी? तेल संदूर कोनी? हानूच महाराज कच म्हणलो। बाबा, हाव। काय केरो छू? 11 सालेम भजन कळो सेवा भायान भिया। कतरा सालेम? 11 सालेम। आपण कतरा वर्षेर वेगे? आपण 60, 70, 80 वर्षेर वेगे। कळो भजन? कळोच कोनी। विजू महाराजेन कळो भजन। हाव। आणि भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? भव सिंधू पार तरण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर करमणूक होण्यासाठी. तीन प्रकारे भजन छ, पण आजेर जे भजन वच, ई वेगळोच वच आज। ई वेगळोच वेगळो छ, आज। लोक भला मेलेच केर। आज खूप सा खापसीच वच। ए। हा? अरे मुंडे उच्च काय से? अरे हानु केरोच वच काही मको। काहीच वे नी वसू। मन मालम छ। साधा भजन याळो छ। हा। कुच्चर भजन वे नी। वे नी, वे नी। 11 सालेरी सेवालालेरी उबेरा। बोला, बोला, बोला। 11 सालेम भजन कळो। कळगो, कळगो। बापेर हाते मायर लकडी लिदो। लिदो, लिदो। आजेर जमानेन केर छ। हाव। बाप जर वावरेम छडी बदलातो येन बेटा पलंगेम सोतो बिया। इस्टेट कामेर छेनी बिया। छेनी, छेनी। 11 सालेम सेवा भायान भजन कळो। कळो, कळो। याडी बापेर सेवा। हा, सेवा। ईश्वर सेवा। सेवा। गौधनेर सेवा। सेवा। समाजेर सेवा। सेवा। टांडेवाळेर सेवा। सेवा। अतिथीर सेवा। सेवा। भजनेवाळेर सेवा। हा। 10 वाजता आय तरी बाटी खराब विचारेन वर। खराब केरोच मग। हा, बोल मत तू। हाव। टाइम तू लगायची नी। बाबा, करण केर छ भिया। हाव। सेवादास नाम का पडो? सेवा किदो। एवढी गीताम कच, कुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आई बापाच्या गळ्याला दोरी. हा, बायको खांद्यावरी. पुंडलिक काशी यात्रा करी. करी रे. तांडरीन खांदे बटावळो मनक्या। हा, हा। एक विटे भगवानेन हुब कर मेलोस। कर मेलोस। आवडी भक्तीम ताकद छ। अरे वा। करण? हा। नवस करण लोक बेटा मांगच, बेटा। मांगच, मांगच। छोरी कोई मांगे महाराज नवस करण? कोईच मांगे कोनी, कोई मांगे कोनी। बाई मनक्या नवस करण छोरी मांगो। हा, हा। पण छोरा सारू? ए बाप रे। दी बकरा। पाच बकरा। नंगर भोज्या। हा। सारी 10 गाम चुलबा। हा। काय जास? बेटा। बेटा। का? किदे नवस मांगे देवेना बेटा। पुढे वार दिले याडी बापेना गोदा। तेरी पाणी पियाना घर आलो। ए भिया, किदे नवस मांगे देवेना बेटा। पुढे वार दिले याडी बापेना गोदा। तेरी पाणी पियाना घर आलो। ए, किदे कांदा, किदे रकम कमाई। ए बाबा। बेटा बोरी राजा शिला पे माई। ए बोला भाई बोला। याडी बाप केरे हम काई मत पूजा, किदे नवस मांगे बेटा। पुढे वार दिले याडी बापेना गोदा। तेरी पाणी पियाना घरे आलो। ई कुणशा लोकून कळ जाणी? जे पलंगे पडेस बाजेप। हा। कोण कळस वर कंचान फुफा। हा। मन मोत आज आज को आचो बेटा। का? काही कामी छेनी। कोई बोले नी मन। तो पाच बेटाच। पाच बेटाच। हा। कद गे? शे मरगे। शे मरगे। एवढी लोक आचेच हमार सामू साटाम जाव। हा, हा। पंचमीन पिसावट आली दे। एवढी जाईन कोई। डोकर डोकरान मालम छेनी। हा। बोडी जो दागिना लाई, जो दागिना लाई, जो दागिना लाई, पोळा लागू लट नाकला। आणि हा। जवाळी रांग 15 दिन ट्रक सीटी बा। पोट। याडी आव गोई ट्रक लागो। आप करो ये तयारी। श्वास वराई कोण जारो, पराई कोण जारो। पसारो पोतीम भरो। हा, हा, हा। वराई कोण जारो, पराई कोण जारो। इरियार पोतीम भगोना भरो। हा, निकळो। आणि 3 महिना मरो। शाबास। पाच बेटा अन पाच बोडी साटामा। हा। याडीन बाप कोठाम। कोठाम। वा। कर्मचारी वाया करलाय हमारा, कर्मचारी। हाव। 10 लाख रुपया हुंडो दिने। दिने, दिने। छोरा इंजिनियर। हाव। बोडी इंजिनियर। बाप रे। दसरा कनार। हा। सासू की, बेटा। हा। मिक्सर बंद वेगो क लागो। मरच्या कुटना। कुठले रे? आबेर बोडी। हा। तमारे एवढी आची बी आहे। एवढी आचीच। डबल मत बोलाव मन। हा, हा। पण के जाऊन अगदी छ। हा, हा। हा। सासू केरी। हा, हा। उठे, उठे, सुसला बोडी खोडी कुटाला। उठे, उठे, सुसला बोडी खोडी कुटाला। हाता सुसला कुटाला। बोडी पाणी मेलच, सासू पाणी मेलच। बोडी हांगोळी करच। हा। ई परिस्थिती छ। छ। करण याडी बाप जल्दी मरच। वा। काय केर छेनी भिया। हा बरं। सक देश हिंडली तो मग। वा। याडी बाप जतराई कमाई किदे वी, शिला बांधे, पाणी नाके वी। वा। ओर जीव कोटाम जावच न खिचन भीतेन चिपकावच। शाबास। कत मरो? अरे बाबा तो शिला भेमा मारो। खरो कत? कत मरो? ढेर मरो कोटाम। कोटामा छिदो वेरो, परभाती लाल झिपेला चिपकारो। नानकी छोरी आई। हा। मारो बाप कत मारो, बळदे हेट पडो वेरो। परभाती खिसन लारो, खिडकी लार बांध बेले। हा? हा। कारण आणि हा नी। बुडेवार जर सोई वेती बी। वा, वा, वा। काय केरो छु म? कार? चलता देव पूजले यारो। पत्थरों से क्या काम? जितना जितना आत्मा पूजे, वो भी शालिग्राम। पत्थर पूजन से भगवान मिलता। मैं भी पूजूं एक पहाड़। हारोच जेन खरा फक्त। हाव। जर पर गेट बंद वेगो। वा। वरती कतराई ठलाव। पर जाईच नी। मारे ऊच गती छ। हाव। जते लोक कमान ले जारोच वत्तानी। वत्तानी तार सेवा छ। टमकोच मार कन आन बेस जाच मार घरे। कशा किया भजन म्हणजे? मस्त आहे। काही मेळच। काढली ती। हा। ओतरा धंदा सांगतो ना बरं काय? का? दुसरं काही आहे नाही। हा, हा। ओतरा धंदा छ। हा। अतरा लाय। हा, हा। तमसाळे ना क्या है? तमनी। हा, दर्शकच कोरोना झटको आहे म्हण। केन? मन। हानू करली ती। हमार घरे मरच का लागो। हा? हमार घरे मरच। अरे बापरे। कमाई जावच नाही, तांडरो मरच तांडरो का लागो, काही छेदी उंदाळो करच आणि मरच का लागो। मग अबई तो उंदाळो वाटरोच काय? कारण की जाऊ तू भिया। हा। संसारेम सारी झुटो पसार, मा टाइम काय महाराज? 5 मिनिट कम the मन। हा, 5-10 मिनिट कम the मन। मन काही वेळा लागेनी मालवेचे मार धुड जरी री। बिजवाईन घाल तुझो। किदे ना वास मांगे देव बेटा। पुढे वारे आई गगन घोडा। विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। भूली चुकी माफी मांगू छू बोर नगरे वाळेना। वा रे वा वा। धोके झाके ती निभालो मना। हा, तोन मारे नी कोई मारे। पेलो टाइम छ तमारे मालके मारे। जय हिंद, जय भारत, जय।